आई हो दादा रे हमर जोकर पति श्री। तो हमनी के निकल गइल बानी से शूटिंग पर। मरद जन बारन हमर बाल सरियाते हुए दूसरा के देखत रहन, हम चलतनी उनका आगे आगे। देखी कैसन लगा तनी बानर नियर कूदतनी है। आ हमनी के बैठ गनी से टेम्पू पर। त हमार मरद बहरी देखत रहन, टेम्पू वाला जन बारन सीरियस मात्रा में टेम्पू चलावत रहन। एहने हम झोटा लटका के भूत नियर बैठल बानी, देखतनी कि कब ले पहुँचम सन। त हमनी के आ गनी सा शूटिंग पर। हम करतनी मेकअप मस्कारा लगावतनी, काहे कि मस्कारा लगाले से जन पपनी वाला खड़ा हो जाला त बड़का बड़का आँख लौकेला। ठीक बा। त हई देखी तनी देखनी कि कैसन लागत तनी बताई न रउआ लोग। आ मेकअप भइला के बाद जौन होला कि आदमी के तनी बाल उल बनला त लइकी सुंदर लागेली स, सुंदर लगिन स तब न लाइनिंग मरिहन स। त हम सोचनी कि तनी बाल उल बनवा ली आ ओही में मस्ती करतनी त मुँह टेढ़ करतनी हम। त ई बाल बनावतरी, हम चुपचाप बैठल बानी कि कब हमर बाल बनी त जाई बा। हम हो गइल बानी तैयार, आँख मटमटावतनी आ चुमा दे देनी मुआ। आ हम देखतनी बैठ के सीरियल राधा मोहन। आ एने बानी हमार पति श्री। देखी हम कबो कबो लागेला कि इनका से कतना करिया बानी, गोर हो गइलनी। इनका मेकअप के जरूरते ना पड़ले, यहीं सुंदर लागेलन। ठीक बा। त हमनी आगन से शूटिंग पर। हमनी के गाना शूटिंग होताटे। गाना त गा के ना बताइब ना सुनाइब, काहे कि गाना गाइब त चोरी हो जाई। बस सखी के संगे नाचतनी। आ हई लड़की के जौन बाटे झोटा कतना बड़का बड़का बा, काश अतना बड़का बड़का झोटा हमरो रहित। हई देखी जैसना होला गाँव देहात में लड़की एक जगह बैठ के चुगली करली स, वहीं हमनी बैठ गइली स दुआरी पर बैठ के चुगली करतनी स। ई कहतिया कि ये तारा मरद के फलानवा से देखनी है। त हम कहनी तोरो मरद के हम दूसरा फलानवा से देखनी है। त हमनी के प्लान करतनी से कि चले के अब। त हई देखी हमार पति श्री एगो कमर में लाइट बंधले बारन उजर, आ हाथ में करिया लाइट लेले बारन भुगजोनी। इनका के देख के सब लोग हंसत हटे, काहे कि गाने कॉमेडी वाला रहलक हटे। आ हई दूल्हा दुल्हन के गाना शूटिंग होतलक हटे। हम बने रहनी दुल्हन, हई दूल्हा। दूल्हा त हमरा पसंद नइखे। त गाना रहलक रोए वाला कि ए लवर कब अइबा तू मिले टाइप के रहलक गाना। त हम रोवतनी, बोलावतनी कि आवा लेके भाग चल हमरा के।